जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आज के नवा ब्लॉग में संगवारी मन के स्वागत हे। तो आज चुकंदर से कुछ सवाल जवाब करना हे। ते सुबह ल काबर जागेस तेला मोला बता जल्दी। बता हैं? दे तो बेटा। काय सुबह सुबह बैठ के करत हे चुकंदर तै हा? हैं? उठ के 4 बजे ल आज उठे हवय एहा, पूरा इमन ला सोवन नी दे। कैसे? अरे, बहुत सारा चटनी हे, तुमन अउ ले सकत हो। काय घर में तो बहुत सारा हमर आम के पेड़ हे। हैं? दू ठा, ओती तीन ठा, ओती चार ठा, पूरा बगीचे बगीचा लगे हे। बड़े बड़े आमा हवय। का देखत हे तै फेर? सोचत हस कि अउ एक आध सब शक्कर वाला बिही मिल जाही, हम्मन मिलिस तइसने? हैं? तोला मिलिस हे? अच्छा। खोज अगर एक आध होही त महूं खा जब ममहावत त। कति? बेंदरा मन नहीं आता, बाँच गए कुछु न कुछु। ठीक हे, त अभी गरजत हे, आराम से चल देबे। एतिक मौसम ला देख ले संगवारी, हमन अभी ल खेत जाबो कहत हे, त का मतलब कि मौसम खराब हे, ओकर बाद आराम से जब ठीक हो जही तब चल देहो जी। ज्यादा तो इतना इमरजेंसी नहीं कि दूसर के ढमढेरी। का हो गए बे? हैं? तैं जा खा, बरस उरस हो गए ना तोर, जा खा तैं, हैं? जा। का हो गए? पितर उपास हे ना अभी, काबर? त नहीं रह सके पितर उपास? संगवारी हो, कल एहा लइका ला अपन एकदम गुस्से गुस्सा म खुद ओ जगह नहवाए लगे हे ना। बढ़िया। अब ए जगह होशियारी मारत, 1 घंटा हो गइस त कहत रहो, "जा नहा के आवो, जा नहा के," आबे नहीं करत हे। हैं? अब एकदम आजो देख, मौसम ह संगवारी तुमन ला देखात हे, एकदम खराब हो गया, जा जल्दी नहा ले, वो कहत हे, नहीं मानत बात हे। जा नहा ले, मैं तो आज नहीं नहाऊं। मत नहा। मौसम ला देखा के लाए दे, पूरा तीनों, तीनों संगवारी हमन लाइन के बार बैठे हे, अउ तीनों कोई खाना खा डरे हवे। अभी उमन खेत जाए बर देखत हे, अउ एह नहाल जाए बर देखत हे, लेकिन मौसम ह बहुत पानी ज गिरही आज, तइसे बादर फूट जही, तइसे लगे। देखा संगवारी हो, हमर गांव का आज सुबह के मौसम हे, 7 बजे के मौसम हे, तेला देखत हव तुमन ह, देती बस थोड़ा अंजोरे कस हे, एती पूरा अंधियार हे, अउ गरजत तलोक हे। अब मैं बनावत हव ब्लॉग ला, त एह का। तो संगवारी हो, तुमन ला मैं घटा देखाए हवं, तो देखत हव घटा कैसे बरसे हे पानी बन के, तेला छोड़बे नहीं करत पानी। संगवारी हो, आज हमर घर बनाए हवय फुलेश्वरी ह, मैं जल्दी उठे हव तभो ले खाना बन गे रिहिस, पापा मन खेत जइसे कि करेला बनाए हे, आलू, अउ हमर घर के नींबू के चटनी जे हमन खुद धरे हमन संगवारी, जेकर रेसिपी तुमन देखे हो। तो संगवारी हो, हमर घर फिर से बेंदरा मन आ गे हवय, त ए बिही ला वाद थिल्लिंग म चघे हे। अउ बाकी बेंदरा ह मस्त बिही फरे हवय हमर तेन म। ला नी चाबे वो, तोला बस चाबही, समझ गए। चल शाम के बनाबे आज उही ला। ए दे, एके ठा बस पाए, सो नहीं है। चल रात हो रही के। संगवारी हो, मोर चुकंदर बेटी ह तैयार हो गए हवय। का का क्रीम धरे बेटी नहाए बर? देखा दे। नहीं देखाच, नहीं देखाच इमन ला। त ए धरे संगवारी हो, बुचनी हे, साबुन अउ का एलोवेरा कहिथे तेन, इही म नहाबे। त ए आजकल नहाल जाथे संगवारी, ओती बोर म बिचारी हे। जल्दी आने चुकंदर बेटी, उधर से नहा के आई। संगवारी हो, देखत हे लइका नान कला नहाए के शौक कतका रखत हे, हाँ। कुछ दिन के बाद तहन नदिया जहाँ ऐसे कही, हाँ त? ओ। मंझनिया के बेरा हो गे हवय, त मैं बनात हवं एदे चीला रोटी। आज मन लगा संगवारी हो चीला रोटी खाए के, लेकिन थोड़ा सा भात खाऊं, त चीला रोटी खाऊं। संगवारी हो, बहुत अलालिन हो गए हे। अभी बजने वाला हे 1 बजत, ओकर बावजूद भी अभी तक के रोटी नहीं बनाए। अम्मा पापा मन आज थोड़ा लेट से गए, त मोर ख्याल से थोड़ा लेट से आही। संगवारी हो, मैं तुमन से एक ठे सवाल पूछत हव, त एह बिकट जलत हवय, एह फुलेश्वरी ह, काबर के त मोला कहत हे, अब एकदम सेखी मत मार, त एकदम हैंडसम दिखत हे, त अइसे कहत हे। त तुमन बता संगवारी हो, अगर मैं सही एकदम शेविंग वेविंग करा के बढ़िया से अगर पैंट वैंट स्पेशल पहिनहब, जैसे बिना शादी होए पहिली पहिनत रहेंव, तइसना त कैसे दिखहूँ? शादी होए फोटो देखे हो संगवारी हो, करे को ठीक है। त संगवारी हो, रोटी चूर गे हे, अउ देखत ह रोटी ल कतका जड़ रांधे हवय। नोनी के रोटी कहत हे, अउ लइका सोए संगवारी हो अंतिका भी। त मैं खात हव शक्कर म रोटी, अउ अपन खात हे भात। अब एकर सीरियल हो गे चालू चले के। संगवारी हो, फोटो शूट करे बर नया लाचा, घाघरा उघरा सब पहिन डरे हवय, त मैं दुकान ला आत हव, सामान देख, फिर एकर करा बातचीत करत हव। लुक ला त एकदम हीरोइन असन दिखत हवय, देखत हे एला, है? अरे मोला देखा। अरे दिखत हे, सब कतेक देखात हव। संगवारी हो, जात हन घूमे ल हमन ह, तो ब्लॉग में बने रहिहो, बहुत मजा आने वाला हवय। ते ब्लॉग में देखा कतना खुश हवय तेन ला एहा। संगवारी हो, फाइनली एला ए जगह लाए हव, चल फोटो खिंचाव कहिके, त मोर मोबाइल में ज्यादा खिंचइसे कहाथे, एकर मुड़ में जुहा हो गे, तेला देखत हव तुमन ह। आई? तो चल, चल बड़ी चल संगवारी हो, तो भगवान मेर फोटो खिंचवा लेथन ना। अच्छा, पंखा बिगड़ गे संगवारी हो हमर घर के, त का करबो। त मैं ह जी ला रहे हव, हमन ह कुछ कहीं हमेशा बनाबो, तुमन ला चटपटा रेसिपी देखाबो के पूरा एदे चाउमीन बनाए के सब सामान, एदे रोल वोल बनाए के सामान। तो संगवारी हो, हमर मन करा उतना अच्छा नहीं बन पाए, तेकर नाम से तुमन ला हमन वीडियो मन ला देखान नहीं, लेकिन अच्छा जो वीडियो हवा, लेकिन एक जो कलर हे तेन ह थोड़ा बटमेलहा टाइप के मैं करवा डरे हव। त लइका के खिलौना ल देखात हे तुमन ला, ये दिल वाला एक ठो खिलौना हे, अउ ये वाला और खिलौना हे। त संगवारी हो, संझा के बेरा हो गे, त बेटी अभिच्चे सो के उठिस हवय, त देवी जी अपन कतेक समय हो गे त सो के उठे? का बताबे गा। तो संगवारी हो, हमन जाथन खेत यूरिया धर के। अभी संझा के बेरा में सिर्फ दू तसला यूरिया अउ एक तसला डीएपी छींचबो, काबर कि तो अभी दूसरा खातू हमन छींच, 4 ह बजे के कतेक टाइम लगही एकर दू तसला छिंचई ह? हैं? तुमन जावन दुनो कोई? जल्दी तय कति सोए, सो गे कहत देखात हे। कति जागे चुकंदर हरे, कौन सा काम करत हे? हैं? ओ, तोर का दिन भर देला दइसने लेती, दूसने लेती, चमका लेती, ढमका लेती। हाँ, हाँ, तोर शकल में सूट नहीं करे, नहीं लो। आ जल्दी आ, तरोई साग खाबो, आ जल्दी दौड़ के आ। ये दे तरोई, ये दे बनात संगवारी हो, संझा के बेरा में दू ठा तरोई हे, दाल में बनाही। अब ये ह बहुत आजकल नौटंकी ज्यादा करत हे। देखत ह संगवारी हो, एकर काम बुता का चलत हे तेन ला। उही म छोलबे तैं ह? इही म छोलहा का, चुकनू चाकू चला धरत ह, एकर खिलौना नहीं ना एमे। हाँ चुकंदर, देख तो एती। का धरे, दिखा दे। चुकनू, देने मैं नहीं दो, नहीं खावे, खा के नो। चीख के देखत करू के मीठ तरोई है, इसे के गा। संगवारी हो देखत, चीख के देखत हे, अब खा ली चाकूच ल धरावत हे गा, आँखी कान म लाग दिही त। संगवारी हो, संझा के बेरा हो गे, त एहा भगवान म दिया जलावत हे बिचारी, बहुत दिन के बाद देखत हव मैं एला, अब कहत रोज जलाथव कहिके। तो संगवारी हो, कइसे तुमन ह शाम के दिया जलाथव कि नहीं, तेला कमेंट करके बताहव। अउ ब्लॉग कइसे लगिस हे संगवारी हो, मया दुलार बनाए रखहू संगवारी हो। छोटे क्रिएटर ला ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करहू संगवारी हो, चैनल ला ज़्यादा से ज़्यादा हमर वीडियो ला हाइप अउ शेयर करे करो संगवारी हो। तो जय जय सतनाम। अंधेरी, मैं एकर से खूबसूरत हूँ, सुंदर हूँ संगवारी हो, तो बतावा जरूर। जा उठा, सारी के फोन आगे संगवारी हो।